দেবাদিদেব মহাদেবের এই মন্ত্রটি শ্রবণ করলেই যে কোনো খুশির খবর আসবেই। ফোনে চালিয়ে শুধুমাত্র কয়েক মিনিট শ্রবণ করুন, চমৎকার ফল পাবেন। শুধুমাত্র একটিবার শুনে যান, দেখুন তারপর চমৎকার। মন্ত্রটি অত্যন্ত ছোট কিন্তু অসম্ভব ক্ষমতাশালী এবং দেবাদিদেব মহাদেব অত্যন্ত প্রসন্ন হন। তাহলে চলুন আমরা শ্রবণ করি এই ছোট্ট মন্ত্রটি এবং অপেক্ষা করি খুশির খবরের জন্য। বম বম ভোলে, হর হর মহাদেব। ওম হিলি হিলি শূলপাণেয় নমঃ। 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 ওম হিলি হিলি শূলপাণেয় নমঃ।
ॐ हिलि हिलि शूलपाणेय नमः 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 ॐ हिलि हिलि शूलपाणेय नमः
ॐ हिलि हिलि शूलपाणेय नमः। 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 ॐ हिलि हिलि शूलपाणेय नमः।
ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली हिली शूलपाणेय नमः। ॐ हिली